जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। सिग्नल हे संगवारी हो, हमन एदे रुके हवन, देख सकत हो एदे। अभी ओ साइड जाए के सिग्नल नहीं मिले हमन ला, एदे रेड लाइट जलत देख सकत हो एदे। चलो, सिग्नल हट गे। त हमन कहाँ जाए बर निकले हन संगवारी हो, देख सकथो अभी रास्ता में हवन, है ना। और ये सब ला देख के कहाँ के नजारा है, कहाँ के व्यू हरे, आप मन समझ आत संगवारी हो, बताओ। अभी रास्ता में हन संगवारी हो। है? ए देखो संगवारी हो, ए देखो संगवारी हो, ये हरे एदे सिटी सेंटर मॉल। एदे आप मन ला मैं दिखात हूँ पूरा, एदे देख सकत हो। यहाँ से हमन जावत हन, अभी गुजरत हन, तो कहे सोचे कि बना लो करके। एदे देख सकत हो कतका सुंदर, यहाँ देखो गार्डनिंग कतका अच्छा से करे गे हे। एदे पेड़ पौधा वगैरह बहुत सुंदर ढंग से लगा हे। अंदर में लइका मन के खेले के लिए ना, वही थोड़ा बहुत कुछ हवे भी संगवारी हो। ये देखो लिखा है सिटी सेंटर करके रायपुर। ये दे, यहाँ पास से लास्ट होथे संगवारी हो। हाँ, ये दे। अंदर जाए के है, यहाँ पास से ही अंदर जाते हैं ना संगवारी। ये दे पूरा मतलब बहुत बड़े हवे। के मंजिल है जी? कितना मंजिल है यहाँ? हैं? संगवारी हो, आज संडे भी हरे, तो सुबह भी है, अभी ज़्यादा टाइम नहीं हो है, एकर वजह से सब दुकान बंद है, देख सकत हो, सब्बो कोती दुकान बंद है, इसे संगवारी हो ना जी। आज संडे तेकर वजह से, संडे के पूरा कपड़ा मार्केट है, आज के दिन तो बंद रहिथे। बंद रही ना कपड़ा मार्केट, तो ये मन तो पूरा आज के दिन बंद ही रही, देख सकत हो। बहुत कम दिखत हे आदमी सड़क में, देखे बर नहीं मिलत ढंग से हमन ला एदे, है ना संगवारी हो। शहर के मन तो 8-9 बजे ठीक ठीक के उठथे। अभी सो के उठे नहीं होही बहुत पब्लिक, लेकिन हमन उठ गे हन। आज हमन भी लेट से उठथन, लेकिन आज हमन उठ के, आज तो हमन ला गाँव जाना रहिस, तेकर सेती एकदम जल्दी जल्दी उठ गेन ना जी। अब ये सड़क है, मेन रोड है संगवारी हो, तेकर वजह से भी थोड़ा बहुत हलचल है। वो साइड तो पूरा सन्नाटा है, देखे ही हो आप मन ह। अब एती के भी दुकान मन बंद ही है ना जी। ये दे, कुछ कुछ जो खाना पीना वाला है वही बस खुले है, बाकी जो कुछ कहीं है ना सामान वामान वाला, वो सब आज बंद है संगवारी हो। देख सकत हो आप मन। बहुत गाड़ी मोटर चले चालू हो गया अभी से, सुबह फिर भी से। हाँ। मिठाई दुकान में रुके हन, काबर कि सब झन हमन ला बोले गाड़ी के मिठाई कब लाहू के, किसे जी? ए हेलमेट वाले साहब ला देखो। यहाँ कुछ होय रिस का जी, वहाँ सजे बहुत सुंदर। बोले, कुछ होय रिस का इधर? मस्त सजे। अच्छा, हनुमान, हाँ, हनुमान मंदिर होथे। ये तो संगवारी हो, ये हम मिठाई ले बर जाके, चलो तो हमन का मिठाई लेथन दुकान पर दिखाथन आप मन ला। कौन सा वाला? कौन सा वाला? हाँ, कुछ नहीं पता। कितने रुपये का? 100 रुपये। वो वाला? हाँ, पेड़ा, पेड़ा। वो 60 रुपये का पेड़ा वाला। कौन सा वाला? ये ले, पेड़ा ला लेबो हमन। अच्छा अच्छा मिठाई है, आप देख सकते हो संगवारी हो। ये भैया है, ये दे, एती नाश्ता, सुबह जब खाए हुए रात को कोई नाश्ता पानी तेकर बर निकालत गरमो गरम मस्त। सुंदर ही दुकान है ये दे। दीदी हमर मन के मिठाई पैक करत हे। ए साइड अउ हे जी। कम हे का? कतेकन? ये देखो संगवारी हो केक। ये दे मस्त हे, सुंदर लगत होटल हे। देख सकत हो सुंदर सुंदर केक रखा हे यहाँ। ये दे। अगर बोला जाए तो एक पहले। देखो संगवारी हो, हमन कोई कहाँ के दुकान पहुँच गे रहेन, ये दे देख सकत हो। मोर पति देव ह ये दे रास्ता में चलत चलत हमन आत रहेन, तो फिर चश्मा दुकान देखिस संगवारी हो, तो मोला बहुत दिन के बोलत रहिस लेहूँ कहिके मोर बर। ठीक तो लगा। तो ये देखो मैं पहन के देखत हूँ, मोर पति देव मोला चश्मा लेके दिस हे। मैं भाई के नहीं लव ऐसे करके बोलत रहे, फिर ओमन रोक दिस गाड़ी वहीं पास, चल दिखत कैसे हे? फिर लाल लाल। वही है, ठीक ले ले, ठीक दिखत हे ऐसे करके बोलिस संगवारी हो। ठीक तो हे तो। ये देख सकत हो। तो फिर थोड़ा देर हमन ह रास्ता में जात जात चश्मा दुकान में रुके रहेन संगवारी हो, है ना? ठीक है। थोड़ा से अलग लगत हे। हल्का काला टाइप की। हाँ। ठीक तो लगा। तो आज मैं आ गे हूँ अपन मायके ना भाई। हाँ। देख सकत हो, ये शकल आप मन ला याद होही, एक बार ओ गे रहिस हे हमर यहाँ, यहाँ रायपुर गे रहिस हवे। कैसे बता तोर का नाम हे? का नाम हे बता? शिवम नाम हे। दादी दादा संग गे रहिस संगवारी हो। ये दे हम कहाँ आए हन जी? ससुराल। एकर ससुराल मोर मायके, मतलब घूमे बर आए हन संगवारी हो। आज संडे तक एकर छुट्टी भी रहिथे ना जी। अउ घूमे ल जात हन अब हमन अउ थोड़ा से इसने एक झन संगवारी घर जावत हन घूमे बर, जो उधर ही बोले रहे हूँ आप मन ला वीडियो में, मोर एक झन अउ संगवारी ये दे एकरो शादी होही, ये भी रायपुर में जाही कहिके, ओकरे घर जावत हन संगवारी हो हमन हा ना जी। हाँ, ए बेचारा चल छोटी, शिवम छोटे हो गए तो नहीं दिखत कहा, अरे दिखत जा। कैसे मस्ती करते तू ना। चला ना। छोटी। दादा का नमक खाए है। चला आ जा। चला आ जा, कहीं शामिल हो जा। ए दे हम तीनों कोई जात हन संगवारी हो भारती यहाँ। ए दे देख सकत हा, ए बेचारा नहीं जाए ना शिवम, तो घर में रहिथे। चला चला। ए दे हमन जावत हन घूमो। अउ दाई ह पूछत कहाँ जात हव कि कहाँ। दाई बता दे, छुटियात हन। भारती नगर ले आत हन दाई। भारती नगर ले। भारती हो, भारती। ए दे, हमन जाए बर निकलत हन। एती दो डोकरी दाई मन बैठे हे का? देख न दिखिस कोने ते। दाई मन उही बस हे का? देखो हमर बहिनी अलकरहा हमन ला खेदा रही है और ते कपाट ला लगा रही है। मस्तियाँ। हमन घूमो जात हन संगवारी हो। ये दे हमर पति देव दे गाड़ी ला एती लाए बर गे हवय। और ये दे का देखत हो मोबाइल में ते दिखत हस मना। मोर बहिनी चिल्हर मन वो दे चिल्लात हे। ये जा कहीं का करत पता नहीं। चाटी आ गे हे कहात, कामा चाटी आ गे हे। माँ पूरा खोर से गे हे बाहर। वाह दे तुलसी चौरा साथ कहात, वाह तिलात मतलब पूरा चौरा डाल। लक्ष्मण रेखा पूरा वो। पूरा माँ हाँ वही मेर निकले कि वही मेर बस। पूरा। आ तेरी। जोर से हाथ में उसको खाया के खा दे। हमन का खेलत हन? का खेलत हो तुमन? का खेलत हो? नहीं? कैसे भगवान जाने तुमन खेलत हो तो बताओ, बताओ। का खेलत हो? अउ दे, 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 भुक्खड़ है, ये जीतने वाला है, हमन हार जाएंगे। देखो, इतना सारा ये एकरे हरे, एकर हे दे, अउ मोर तो झन पूछे दे। अही जीतही नमन ह, ये विनर बनही, है ना? अच्छा जी, चलो, चलो। मोर बारी आ गई। अच्छा मार होगा मैं। तो एती वाले चाची खाना बनावत हे। तो रायपुर वाली चाची। चल। ए दे, फिर से एक गोली डुबा ली, भुक्खड़ हा। ए दे, दे, नमन ज्यादा करे हे, होशियार हा। मोर पारी आ गई। ये वे भी जीत गए। चलो। दो ठो बच गए। कोनो डुबोवा ना वाला। हाँ, अब तो लास्ट होइया ना। लास्ट होने वाला भी वोट डाल। बांच गे हमन, एक ठो भरा रही थी जब। देख। मैं जीतूं, मैं जीतूं। एक ठो बस बचे हे ना। काटो, रद्दा बना दे ककरो ला। मोर पारी, मोर पारी। फर्स्ट में ही जीतिस हे, देख सकते संगवारी हो। ते जीतिस ना? नम नम जीतिस हे।